दुर्ग के कुंदरापारा के मोहल्ला म घर म अवैध शराब बेचने वाले के खिलाफ करे गिस शिकायत। ओकर बाद आरोपी मन ह पड़ोसी परिवार के सदस्य मन संग करिन मारपीट। लोगन मन पहुंचिस अउ करिन थाना म शिकायत। दुर्ग के कुंदरापारा में वार्ड नंबर 54 में अवैध रूप से शराब बेचे के मामला पिछला 8-10 साल से लगातार से चलत रहिस हे। जब यहाँ के रहने वाला भारतीय परिवार के सदस्य मन ऑनलाइन आवेदन के जरिए पुलिस ला ये संबंध में जानकारी दीन, तो आरोपी मन परिवार के सदस्य मन लात, घूंसा, डंडा, लाठी से मिलकर के भारतीय परिवार के सदस्य मन के पिटाई कर दीन हे। इतना मारपीट में परिवार के सदस्य मन गंभीर रूप से घायल भी हो गए हैं। ओमन मन पुलिस ला अपन शिकायत में बताइन हे कि सतीश ठाकुर के परिवार के सदस्य मन लगातार 8-10 साल से अवैध रूप से गांजा और शराब सहित नशीला सामान की बिक्री करत रहिन हे। एखर सेती मोहल्ला के माहौल खराब होत देख ओमन मन पुलिस में शिकायत दर्ज कराए रहिन हे, जेखर सेती सुमित ठाकुर के परिवार के सदस्य मन ओमर साथ मारपीट करिन हे। ये चाचा के लड़के लोग लड़ाई हो रहे थे, मेरे को कुछ भी चीज़ पता नहीं था। मैं अचानक से वीडियो बना रही थी, तो मेरे को ना जबरदस्ती आके पकड़ लिए कि तू वीडियो बना रही है, तेरा रेप करवाएंगे, तेरे को जान से मरवाएंगे। छेड़छाड़ कर रहे थे घर के। ये सतीश ठाकुर, उनके भाई है राज ठाकुर, रवि ठाकुर, उनके पापा है, उनके तीनों मम्मी मेरा हाथ पकड़े थे, मोबाइल को लूट रहे थे, सीना उना पूरा टच कर रहे थे। और मेरा घर में कोई बोलने वाले नहीं थे, मेरा माँ पापा भी नहीं है, गाँव में रहते हैं। मैं कुछ भी नहीं बोल पाई उतना समय। मैं थाने में भी आवेदन दी तो उसका एक कॉपी भी मांगी तो मेरे को वो आवेदन का कॉपी भी नहीं दिए। मैं जस्ट नहा के ड्यूटी के लिए निकल रही थी, फिर पता चला कि लड़ाई हो रहा है, ऐसे करके फिर मैं बाहर निकली तो मेरे भाई को मार रहे थे, तो उसको ले जाने के लिए आ रही थी कि ना हो लड़ाई, ऐसे करके। फिर उसने ना ईंटा से यहाँ पे मारा, इसके बाद ना एक रॉड पकड़े थे, उसमें मारा, फिर एक डंडा और मार दिए। शिकायत ये लेके आए थे हम लोग, कलेक्टर महोदय को दिए हैं और एसपी को भी दिए हैं कि अवैध शराब बेचने वाला जो है उसके खिलाफ हम लोग शिकायत किए थे। सतीश ठाकुर नाम है उसका। पूरा परिवार जो है दो नंबर का ही काम करता है, दारू, गांजा, ये सब करना उसका काम है और पूरे वार्ड में उसका दहशत है। करीब करीब वो 8 से 10 वर्षों से ये काम कर रहा है, काफी लंबे समय तक। और वो उनके वार्ड में इतना दहशत है कि उनके खिलाफ कोई आवाज भी नहीं उठाता। ए मामला में पुलिस डहार ले शिकायत करने वाला मन ला तत्काल कार्रवाई के आश्वासन दे गे हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।